घोरकष्टोद्धारणस्तोत्रम् श्रीपादश्रीवल्लभत्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेवा भावग्राह्यक्लेशहारिं सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। त्वं नो मता त्वं पिताप्तोऽधिपस्त्वं त्राता योगक्षेमकृत्स्नद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। पापं तापं व्याधिमाधिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदन्यम् त्रातारं नो वीक्ष्य ईशास्तजूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता त्वत्तो देव त्वं शरण्योकहर्ता पूर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं तत्सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिं चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनम् प्रपठेन्नियतो भक्त्या सदृश्रीदत्तप्रियो भवेत् इति श्रीमत्परमहंसपरिव्राजकाचार्य श्रीमद्वासुदेवानन्दसरस्वतीति विरचितं घोरकष्टोद्धारणस्तोत्रं सम्पूर्णम्।